बेचला बकरी खस्ते खस्ते बेचला बकरी खस्ते बेचला बकरी खस्ते बेचला बकरी खस्ते बकरी खस्ते रुका रुका पिछड़ में कथी कहै छो अरे तोरा देखाई ना दै छौ जे बकरी खस्सी खरीद छियै बकरी खस्सी पाछा बाटी न त हो जतौ लाठा ला खस्सी बकरी लेके के हां अरे लेवे के है चलो वीडियो लाइक हां वीडियो लाइक हां चलो ठीक है कहीं निकाले चल हां चलो देख कहीं चलो बैठ चलो बैठ बैठ चल बुझा खटी के बाद चल बकरी खा दो बच्चे मुंह से मार के बोलिए हां चलो ना एक घर से मार के बोलिए हां रुका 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 एक चलो बे आर वाला छो आर वाला मतलब कथि कहछि रे खस्सी अरे आरो वाला ले छिया बिना आरो वाला ले छिया ओहो वाला ले छिया उहे वाला कौन मतलब पाठी पाठी हां चलो वीडियो साहब के समझ लही बैठ जल्दी से चल वीडियो साहब के दूरा पर चलो चलो जा जल्दी कर वीडियो साहब रुका रुका ये वीडियो साहब के दूर आई हो वीडियो साहब के दूरा रुका रुका हां ठीक है वीडियो साहब वीडियो साहब निकलो बाहर अरे क्या लेना आया ठीक लो तू ही वीडियो साहब की वीडियो के बाप की रे वीडियो के बाप की कोना करे साला दूरा पर कुत्ता जल्दी चिल्लाची साला तोरा दिखाई ना दे जो बकरी खस्सी खरीदने वाला के मगर कदी खड्डे वाला की हां ठीक है तोरा खस्सी बकरी बेचेगे हां बेचेंगे बकरी खस्सी बेचेगा तो बेच पाठा पाठी ना तो हो जाता लाख लाख ले बा हां चलो देखो खावा चलो कितना दाम हो 4000 पहले बच्चा देखा चल अब ए बच्चा हो हां ए नचिया अरे कलां छुए अभी बड़े कुछ तो गांव में पैसा का ले अरे बकरी हो ने रिनियर दाम बोलो सीधे रिनियर ढेरी नहीं बोला छी हां तू तो गांव में आगा ले पैसा दाम आ गया नहीं ठीक है दाम बोल दाम हां 2000 2000 हाँ। हम 1500 देबो ना सीधे 1000 रुपया देबो 1000 हां ठीक है 1000 दे दियो ना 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 दाम बढ़ गेलू कितना लेबी 1600 रुपया बढ़ गेलू 1600 चला तो चल तू 1650 ले ले ना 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 हमरा ले 1600 कितना ले लेबो सीधा सीधा 2000 ठीक है चला 2000 ले तू बकरी ना 2000 ना लेबो तब कितना लेबी रे सीधा सीधी दे दो 500 रुपया चला मुंह मन का ना गांड धनकान लगे छोड़िया 500 ले ठीक है चल 500 ले ना हमरा लेबे के सीधा सीधी दो 5000 रुपया ए बुढ़ा बकरी बेचेगा कि तू कथि करे छे रे इधर सब्जी वाला मंडी वाला रेट है के लगा ले हां रेट इधर तो 2500 1600 एक बार रेट बोल आने हो जे तू अपन बाप के बोला हां 10000 रुपया लेबे खाओ ला ला ना तो दो ठीक है गिने आबै छौ ठीक है 10000 हो गिन ना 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 ये पहले गिन ना अरे बुढ़बाक समझ ले मारू ना ना हमरा ले अरे गिन ना बुढ़ा ना पहले ना गिन ना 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 गिन ना 20 19 14 11 चल गिन धर गिन पूरा 2000 हो गेलो 2000 चल बकरी ला ए ना तो बकरी ला ना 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 बकरी ला ए बुआ बकरी ना दिए रे ए बकरी ला ए तो कोई की होलो रे पैसा लगा चलवाही चलवाई ले चलवाई ले 1 रुपया जाना अपना पैसा हम अरे 20 रुपया ले चला 1 रुपया ना लेबे 20 रुपया लेबे ठीक है धर 20 रुपया 1000 ले ए 1000 चलवाई तेरे तेरा बाप ने होटल खोल रखी है चल खड़ा आ गेलो बूढ़ा यहाँ वाला बड़ा सस्ते में हो गया चल ये में दब दंगल होते 2000 में किन लिया ना 4 हो गेलो बड़ा सस्ते में ले लिया ना 4000 कमाबै अरे मत जीना है बस्ती में आग लगा देना मत